देव योसेफन अन हिना खटलान बचावच। घणाच वरसना बाद जद याकूब गलडो हुई गयो थो, तो ही हिनु लाडक्यू लडकू योसेफन हिना मोठा भाईवाडी युनी हालचाल इचाराना वास्तर मोकल्यो, क यो किम छ, जो जनावरुना खांडूनी देखभाल करू कर्या। योसेफ हिना बानो लाडक्यो रवाना पायती अन योसेफ हिना भाई उपर राज्य करशेन आस सपन्यू हिन आवाना पायती हिना भाई हिनेती जलन राखता था। जद योसेफ हिना भाईवाडी आयो, तद हिना भाईवे हिन हिवना ताबाम करी लिदो अन हिन दासुवनु लेनदेन करनारा बेपारीवन येची दिदो। अन घर वापस आवाना आगल योसेफना भाईवे योसेफना कपडान फाडीन बोकडीना रगतम डुबाया। फेरी हिवे यो कपडा हिवना बान देखाल्या। आना वास्तर क हिन आम वाटी पाहिजे क योसेफन एखांदा जंगली जनावरे मारी डाले हुशीन। हना पर हिनो विश्वास बेस्यो पाहिजे, पण याकूब घणो दुखी थो। फेरी यो दासुवनु लेनदेन करनारा बेपारीवे योसेफन मिसर देशम लायो, जो देश नाइल नदीना कोंटा पर थो, अन यो एक शक्तिशाली मोठो देश थो। यो दासुवनु लेनदेन करनारा बेपारीवे योसेफन एक धनवान सरकारी अधिकारीन दासना रूपम येची दिदो। पण योसेफे हिना मालकनी चांगली सेवा करी अन देवे योसेफन आशीर्वाद दिदो। फेरी योसेफना मालकनी बाईये योसेफ केड़ सुवानी कोशिश करी, पण योसेफे देवनी नजरम आव्हा रखननु खराब काम कराती मना कर्यु। करीन यो बाईये योसेफ पर खोटो आरोप लगायो अन हिन धराईन जेलम घलाई दिदो। पण जेलम बी योसेफनो देव पर विश्वास थो, करीन देवे हिन आशीर्वाद दिदो। योसेफनो काई गुन्हो ना रह्याना बाद बी यो बो वरस लगे जेलम रदो। एक रात फारोन बो अलग अलग सपने आया, जिनो अर्थ हिन सल्लो देनाराव मती कोईतीच देनु हुई कोनी। पण देवे योसेफन सपन्यानो अर्थ बोलानु वरदान दी राख्यु थू। करीन फारोये योसेफन जेलमती छोड़ाईन हिना घर बुलायो। फेरी योसेफे हिन हिना यो सपन्यानो अर्थ समजायो अन बोल्यू, देव 7 वरस लगे घणु पीक पाणी देशेन अन हिना बाद 7 वरस लगे अकाल पडी जाशेन। योसेफनो फारो पर अतरो भरोसो बेस्यो क हे हिन मिसर देशनो दुसरो सबंती शक्तिशाली आदमी नेमी दिदो। योसेफ ये लोकुवन बोल्यू क तुम आज चांगला 7 वरसम घणु अनाज जमा करो अन जद अकालना 7 वरस आया तो योसेफ ये लोकुवन यो अनाज येच्यू, जेतरू हिवन खावान लागतू थू। यो अकाल फक्त मिसर देशमच कोनी तो कनान देशम बी घणो भयानक पड्यो, जहाँ याकूब अन हिनो खटलो रतो थो। फेरी याकूबे हिना मोठा लडकावन अनाज इकत लेवाना वास्तर मिसर देशम मोकल्या। अन जद योय अनाज इकत लेवान योसेफ कन उभा रदा, तो हिवये योसेफन वलख्यो कोनी, पण योसेफे हिवन वलखी लिदा। योय हाक्यात बदल्या क कोनी आ मालूम कराना वास्तर योसेफे हिवन बोल्यू, डरो नको, म तुमारो भाई छु। तुमये मारू वाईट करानी कोशिश करी, पण देवे योच वाईट मती मन काढीन चांगलाम लायो। आवो अन मिसर देशम रहो। हाना वास्तर क म तुमन अन तुमारा खटलावन अनाज पुरावतो रहीस। जद योसेफना भाई हिवना घर वापस गया अन हिवे याकूबन बोल्यू क योसेफ हाक्या बी जीवतो छ, तद याकूब घणो खुश हुयो। जरी बी याकूब घणो गलडो हुई गयो थो, तरी बी यो हिना खटलान लीन मिसर देशम आयो अन योय सबन ह्या रहवान लाग्या। याकूबे हिना मराना आगल हिना सबन लडकावन आशीर्वाद दिदो। देवे अब्राहम केड़ करेलो करार इसहाक पर, फेरी याकूब पर, अन हिना 12 लडकाव पर, अन हिना खटलाव पर आई गयो थो। यो 12 लडकावना वंशा आ इस्राएलने 12 कुल बनी गये।